आपणा लेडी म्हणाला, काय रे भाईपणा खाली कर, मोठा माणूस कर रे, तू काय चव्हाणवाळ्या नाही बरं। हो, ए, माटी मनक्या खुना काई कर, हा? मग टिकली घाली, मग चड्डी पेरी, हो, मी हिंडी। खुना खाली। ए, पादराळी। हा, भाई। बाई मनक्या खुना माटी पर काई वाकर कतो गरूर दागच। ए, लेकिन दागच गरूर। गरूर दागच पहिला। आई कोणती का? कुंवारे। एवढी आई कोणती करे, तर मावलीच करे। वो छोकरी काळ्या निघाय तर वो माटी बाळ्याने। बदल दिया। वो छोकरी काळ्या जर कर निघाय, तर वो लेजान बाळ्याने। पडाय कोणती हो? पडाणूच ना बाळाचं। वर दाडो बी करेनी। दाडो करेनी वरा। वर आखेर धाडन वाया करत वर। आपणो दाडो करत, उंदर दाडो करेनी। जय बोल सेवालाल महाराज की। पंचमुखी परमेश्वर महाराज की। भिया। ओ भिया, वाचनाला। तार नाम काई? राठोड जाधव साहेब। शाबास। तू एज्युकेटेड पर्सन दिकारो छ म। हा, खरं पुत्र। ये पर, गूगले पर मार। ए भिया, गूगले पर मार। 18 पुराण कुणस करतानी केन मार। वरमाई आवाज दे। ई पुराण जर कर डिग्री आहे वरमाई। आज येते निंगसळी तांडाती संतोष भजन छोडनाको, आकाश हरानाको कर। हा, आकाश आहे। आवगी भिया? जर कर न आई, ये मारून दिनो तू बना देते। हा। साल रात लगा मार मामा काई मागतो। इथे मार मामा काईच मागतो, स्वर्गवास मेलो। वर बॉडी भार मेले ताने नायचा, मन मटीन जाय सब दाडो निकळो तू। विठ्ठल जाय। जाऊ ने, मार मामा मटीन जाऊ ने। रे तू। ई जर कर वरमाई वता नाके। ये पहिला तर भेटलो ना ते। सार रात 8 लगा भजन बोलन जाऊ छु, मटीन जाऊ ने मग। यार मटी करा। ये मटी करणो। ए! उ देखा ना के भाई करण तो बाबू भिया, वात करणो तो पैंडर वात करणो, थर्ड क्लास भजन न बोलणो। हा। बापेरो भजन बोलणो, काकारो भजन न बोलणो। ये वात पर छे राडे। ये काल दोपेर आमेली जो कोणी मनुष्य का भाई है। मेरी बिल्ली मुझे मैं हूँ। मेरी बिल्ली मुझे मैं हूँ। तार पंचतत्व कच्छ। हा। गरुड पुराण छे, पंचवायू छे, पंच महाभूत छे। बोलस तुम्ही महिला तानंद घालस की? ये म एकच पूछको तो, तू शिव्या आणि कुणसो धणी किरी छे करन पूछको तो। होता यार भाई। अन भिया आज एक बात पूछको तो, तमार चव्हाणवाळेर घर अंधारो पडो तो, कुणसे दाड वजाळो वेयोच करतानी केन पूछको तो। खाली तीच बात, नानकी नानकी बात। तमार घरेन वजाळो कुण तो ना, तारो तो नाही नी, अम्मा मुळो तो आम। ओए! ए, लक्ष्मण, काय? लक्ष्मणा, लक्ष्मण यूट्यूब कच्ची तू यूट्यूब, लक्ष्मण राठोड। हा। तू काईच मागतो हो, गूगल माय मारून देख। 18 पुराण माय मूळोत्तम डिग्री बा करन कितो संतू भिया तू हार गोची केना गाजा ती तार यूट्यूब माय लावरी मग। ये पक्का हांगर भांगन वाया किदी कोणती रंडी। अबे की हांगे ठीक है। करन किता? पहिला सदर जो, सदर जो, दुसरे नसे तार जो। पहिला सदर जो, सदर जो, दुसरे नसे तार जो। भिया मनोहर भिया, अजय एक बात काई केऊ। ए, वो मदन छ, हा। ये सागर छ, हा। ये चक्रन चाल रो। भिया, ई सागर मार काका छोरा, मार खासा भाईस। हा। ई मार काका, हा। ई मार काका, एक परिवार। ई मार काका, हा। ई हमार काईच बाकी तो दोस्त छ, कदे ते हमें रोज बाकी तो आज हमार छोरा आय कोणती करन, ये अरकेरी तांडे ते बलायचा। हा। ई मार घरेर मेळो छी। हा। मार घरेर मेळो छ। ये नाका बरोबर छे। ये काईच वा करन कतो, ये इंदूर एकी वर तांडा आकाशेर तांडेर का हो। एक मंडळार। एक मधी हळार। चार कमाने। एक चार कमान हेटे तांडेर। हा। आणि एक काई बा करन कत दी मधी डारी छो। हा, दी मधी डारी। एक हेटे तांडेर। दोन शिपी। ऊ अज्जे कतेर पकड़ायच को। नाका परती पकड़ावे। आणि येतून पिसा कतरा देचो? वो हेटे वाळेन छेन 1000-1000 रुपया देचो, ऊपर कतरा 10-12 हजार एकलो मारलो छो। 350 रुपया देचो हाजरे। हा। म लबाडी गंज करो, देर कट्टामडा उबरन करो। खरो, खरो केरो तुम। खरो केरो छो ई वात। संदीप, तू भाडेर वळत छी। हा। तार तांडेर किंमत काई छ, तू काई छी, एकांदी लार वकरो छी। अगर तारकन एतरा दम र, हम काई कराचा भिया, परवाती हम से भळन बेटा पडाचा। तू पिसा कतरा देची देख। गाडी वाळेन देना के हमने 1 रुपया कनी आव, से भळन लेमाचा। का रे? तारकन दम र। हा। आकाश कधी हमको एटा पडजो, बेटा पड, अत्तल मनोहर भियार मुंडांग बेटा पड लेजो, देखा तो भादर कुछ, भादर। का, का? एकांदी लार वकेवा, तमार किंमत 300 रुपया, अतरा का सस्ते वेरे छो ना? का रे? हम हनु के तो हम मर जावा ते फांसी खाले। वन वेटेती ले मेला तू। आहा। गावडीन दूध काढला, हा, घी काढला, हा, लोणी काढला, दही खाजा। अन जन्नाकन केलडा मोठा वेगो कतो तार तू भडका लेजो केवाळ गावडी छो। करन केचा। आता मंदर वाटतो। हा। पिसा कमी देते डगर भाऊ। डगर भाऊ। अभी आई देख। ही आई जब। हा। करन केचा। हो। तोन कुणा दिनो ए जलम। ए! खादाई तोन काई मालम। कुणा दिनो ए जलम। खादाई तोन काई मालम। हो, भगवान सदाशिव शंकरेरो अवतार नरनारी। हा। तोन आईनी म फालतू लोकुर जोडी म मातो खराब करलो नी मनोहर भिया। भगवान काईज बा करन कतो, शंकर काईज बा कतो, पांच शून्यरो एक आकार, वो आकार माई सदाशिव तयार व्यो। तयार वेगो जर बाद, एकलो रेन दिटो, चारी वडी देखो तो अंधारोज अंधारो र। एकलो रेन काई करू, हनु करन केन, जमणे भुजार माईती काईज बा कतो विष्णुन तयार कीदो। हा। डावे भुजार माईती एक छोरीन तयार कीदो, छोरीन तयार करन झडकारन फेको, झडकारन। अब आता उठून तू। झडकारन फेको तो वोर माई होश कोनी होतो वो छोरीर माई। तार माई होश कतेती आयो? कतेती आई उठ ताणीर भजन बोलो, तार माई होश कतेती आयो, होश। करण भजन कचा। तोन माटी दिनो ए जलम। तोन माटी दिनो ए जलम। मदन काका, एक वात पूछको मनोहर भिया। दादा छो पेटेम, बाप छो कुवारो न बेटार वाया वेरो। हा। पुराणेर वात छो। हा, अशी वात पूछ, म मान्य करू छु। हा। ये शिव पुराणेर माई बी दे मेले छ, ब्रह्म पुराणेर माई बी दे मेले छ भिया। हा। ब्रह्मेर पेटेर माई वेद, वेद काका। मुंडे माईन भार निकळे जर बाद वोन वेदव्यास मुनी चार भाग किदो छ वोन। हा। चार भाग किदो, एक वेदेन चार भाग किदो, करन वोर नाम वेदव्यास करन पड़ो। हा। किताबेर वात छ। ब्रह्मेर पेटेर माई वेद येती वो दादा वोरो। हा। पेटेम छो जको वेद दादा। ब्रह्म काईज बा करन कतो कुवारो छो। कुवारो छो वोरो बाप। हा। बेट बेटा वाया कररो भा कतो वोरो बेटा मनु न शतरूपा दोई वाया करे वाया। अरे। आज एक बात पूछी वो। हा। माटी मनक्या साडे हेटेन का निकळस? हा। वा। आकाश। आ गया यो। आकाश, तोन म एक बात पूछो तो, तमार चव्हाणे वाळेर घर अंधारो पडोच र, वजाळो कन्ना व्योच, हनु करन पूछो तो। हा। तोन तारो तोन ना मालम छेनी, वो पुरायो बालो लम करो, म इधर। हे, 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 रुका, रुका रे, यो। चपातीस मुंडे। ए, ए, पागलाळी। ए, ई नाका पर जाई लगी। ए, नाका पर। ए, ए, 3.5 रुपया में राबेवा। पराठी काय घेणे वाली? परभाती। आकाश काई बा कतो सेम बराबर मेतलेडू वर कदी तो। का आपण अंदर पूछो तो ना। आपण मुंडा गेला कर अंगाल मांगलस, गप्पच रची तापले। हा, अंगाल मांगली तो हैराणच। ही चोरी चोरी ती कुठे वाळची? किमते मोकळू, किमते। हा? कचरेर माय ना वकणू, कचरेर माय। हा? अन मन काय कच काळा भूर मुंडे। आकाश काई बा कतो सोनो छू, तमने लेलेन कचरे लेले ताणी गोळा कर मेलो छू। ए, कचरा पेटी। तू सोनो छू, मग वन काय कुणी मा? ए, इंधनच या। हा। गोबर भरारी, गोबर भरारी। आगे डबाचे। आगे डबा। अतरा थर्ड क्लास। हा, ये का होगी, राणो, जा मर जा आपली कधी। साळ काटेवाळी हो। यूट्यूब सामळे मरा हमार तांडा सामळे काई की एक लास्ट में छुट्टी बंदी कर। कोणी कोणी घर बेसरमी रांडची। वो छोड़ दे, छोड़ दे ना जुगेरीचा। कारण कचा, ई माटी दिनो ये जनम, खाताई तो। शंकर भगवान चोटी पर बैठीस कशी? ये, ये का? ये तो ये मुतेवाळी। ये मुतेवाळी। हा। हा। या चोटी पर बेसन मुतेवाळी दिखाव छे। अरे, तू चोटी पर बैठी थी, खाली एक नानकीस धार छी तू। हा। आवडी? नानकी रुमड़ी। तू चोटी पर बैठी छी, आकाश। हा। मग तू पूछवो तो बाई माटी साडी हेटेन का निकळस? हा। मग तोन पूछू। का? बरोबर छे। समाजेर मा तोन म अजी फरन पूछारो छू। हा। तमार चव्हाण वाळेर घर अंधारो पडो तो सारी। हा। उजाळो कना आयो भा? तार चुले अंगार कोण घालो? आय नादरी बाबा, भाई नादरी बा, है? ए, वो, हा, वो, हेमा मालिनी भेन छी। काय संदीप, काय संदीप, काय संदीप? तारो सत्यानाश तारो। ए, संदली, छोटी संदली। काय तो राण बन्या का मरजा पती किती? काय का पळत? नी संदी? हा। कसा, कसा, कसा तू? खरो, खरो, तार बापे मिटलं का? काय? 1000 दच का? 350 रुपया। का होगी सस्ती होगी तो? सस्ती नोकणो भ्या। मग नोकणो, ब्रँड माना। रायमल आणि कान्हाजी दी भाई काई लागतो ये। हा। ये तोडू। हा। छोरी देखन जामेलो, छोरी पसंद करे आय काका। हा। पसंद करे आय, वाया करे टेम र। वाया करे टेम र, लेरिया बणताणी एक छोरा जामेलो, तार सरीको काका। हा। शाबास। लेरिया बणन जामेलो, लेरिया गरीब रहू। हा। ये तोडू नया कपडा पेर मेलो। हा। नया कपडा पेर मेलो जना दोई जारे। हा। जारे टेमे काई के, लेरिया काई के छोरान। हा। ए, ये तोडू, तू तो सारी दाड़ी काई बाकी तो नया कपडा पेरेवाळो छी। हा। ए, तारी कपडा छिने म पेरलू छनी रे, त हनु क्यों? हा। पेरन देखू छू के लगो। पेरन देखू छू करन के ये तोडू कंती छोरा मांग लीदो। हा। कपडा मांगलेन डगर गोन काका, डगर गे, सास ससरे घर डगर गेन, वो छोरी ती काई बाकी तो लेरियार वाया कर नाके। हा, हा। आणि ई छोरा नया कपडा पेरले कर, ऊ समजेन छोरान वाया कर नाके। हा। वर लाती काई बात तो धर्मू काका ना येतडू वरो। ए! जना, ए, तू गद्दारी किदो छी बेटा। हा। तू गद्दारी किदो छी, एक दोस्तेन धोका दिनो छी, लेरिया पण आतानी काई बात करन कतो, येन किदो छी, ई मार तांडरी करन केलो धर्मू काका, ई तार तांडरी काव करन केन, वोन काई बात करन कतो, दाग जना केन, मारन फेक राखे। हा। मारन फेक राखे जना, आतानी गद्दार किदो छी रे लेरिया तू, ई धोकाबाज किदो छी करन के। रिपीट कर, रिपीट कर। Return once more, yes. हा। Once more. Only English. येतडू आणि लेरिया। हा। दोई काईस भा करन कतो ललवेरी घरेन जारे। ललवेरी घरेन जारे, जाते जाते पण काईस भा करन कतो लेरिया केरोच येतडून। हा। येतडू, तार कपडा कतरा भारी दिकारेच रे। हा। सवार दाड़ी तो नया कपडा तूज पेरीस। एक चिनेक म पेरूच रे, हनु केऊ। हा। जना मार लेरिया मांगरोच दोस्त छ रे यार रे, हनु करन येतडू उतारन कपडा लेरियान पेरा नाको। हा। पेरा नाक ताणी हनुज काईस भा कतो ललवेरी घर डगर गये। ललवेरी घर डगर गये, ललवेरी घर जाताणी काईस भा करन कतो, वत छेनी के लेरियानज येतडू समज लिदे हो। हा। येतडू समज लिदे, येतडू समज ताणी छेनी का, ई काईस भा करन कतो, छोरी तीज वाया कर लिदो लेरिया। हा। लेरिया वाया कर लिदो, अन येर काईस वतराज रगो नी, येतडू खरो येतडू वतराज रगो। हा। वधार काईस भा कतो रिसे माताणी, तू गद्दार काम किदोची बेटा। आजेती कलागो, तू मन गुनाह किदोची, मार धणी छोड देन, ओर कपडा तू पेरन माती वाया किदोची। हा। आजेती परंपरा मातो रेलगा, तू काईस भा कतो मार साडी हेटे निकळलो करतानी के, वंदाड़ी साडी हेटे निकाल सीधे कर, साडी हेटे ना। अरे। कतरा पुराणी एवढी बोली। का कच? ई मनोहर भियाचे, ई मार गुरु मन केजो पण वाच। दुसर कुणसी वेणू तो भी। के ना? लेरिया, लेरिया। वो लेरिया काई माती काई वेतो, वन मारे कोणती जिंदा छ, वन लगाड़े पण मार गलती किदोच करतानी के, वन काई भा कतो साडी हेटे काढेच बा, करतानी के निकच। चल, थांब, थांब, येन छोडून दुसरं बोल। येन छोडून दुसरं बोल। थांब। भोसडीचा। आता करायची। करो। परेशान चालू। चाल, चालेल। सत्य बोलायचा। वात गुन्हा लागी तो हमेन अंगार पडतात। खरे, खरे बोल तू। या, चालेल, चालेल। संतोष भिया, नको बोल, बोला। काय केता? काय केता? मनोहर भिया, मार गुरु काई भा कतो चारे ना उडगो येणो, आपण फोन लगाडा, मन केजो पण म वात न केरो। तू अनु काय रे भा कतो नंबर दुसू, नंबर डायल कर, तू मार बाजू वात कर। म वो मन कळजो पण म केरो छु। ना आई तो आई कोणती करन केला करू, तू केरो गलत जात बापू। बोलेवाळ शाण कोनी बेटा। सांभळेवाळ साण रच, म ऊ कोती कोनी बेटा, तारी का वात करन का, ई का वात करन का, म मानू छु। ऊ छोडन दुसरी वात किदो वात करन का तो। ए भिया, ए भिया। बोल। ए, बोल, बोल। बोल, बोल, बोल। कोनी, ऊ एक सीनियर माणस हनु वाते कररो छु। दहा माणस कुण एक काईस भा कतो हुडगेटी रिवा करन का तो चाल जाय। एक सीनियर माणस हनु वाते करन गलत नी। मनोहर भिया। तो नाव को बोल रहा था। तो मैं साथ दूं छु। दूसरा बोल। गोटेर लिया है तो, गोटेर वाले, वो लिया है। अन वो काय साडी हेटे तो थोडा गलत कर। रे, रे, दुसरं बोल। चाल, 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 दांग। कोनी भिया, अन गोटेर वात नाळी छु, रायमल आणि कान्हाजी दोई वेते, ऊ काईस भा करन कतो छेनी का, दोई भाई काईस भा कतो मोटे भाई वाया करन आरे ते। हा। वाया करन आरे ते, आए टेमेन काईस भा करन कतो, जमणी वडी साळ्या कान मारो, अन एवढी काईस भा करन कतो भेडिया दिका पडो। हा। ई काई को समण वेगोच करतानी केन वंदा डोकरा समण घालो तो भी, हा। आंग जातानी काईस भा करन कतो, येतडू मरगो। हा। येतडू मरगो, जना काईस भा करन कतो, येतडू मरगो तो अभी काई करावत लोईर धार देणो करन बकरा काटे काका। हा। बकरा काटे, बकरा काटन ई छोरी वायाच करन लायच नी, छोरा मरगो, येतडू मरगो करन केन, ओर देवरेन काईस भा करन कतो छेनी का वाया करा। देखो तो मोटो भिया मरगो तो छेनी का, देवरे ती घुगरी घालते ते, अब कोई घाले रे कोनी। पेना घालते ते। हा। ऊ काई वात करन कतो, बोला मरगो ते धार दिने रे का, ओरो दाड़ो वेगो, अन जीवतो काई ओरो भाई ओर भोजाई ती वाया करली तो ओरो वदाई वीस करता नी, ई वात नाळी भिया। पण अब तम केरे जोण वात नाळी तो वो काई न काई को मन त्रा इच्छा नी। करन केचा? गाना सांभळा। तू छोरी चव्हाणेरी मा छोरा राठोडेरो। तू छोरी चव्हाणेरी मा छोरा तू छोरी। तरवा। कोनी? आपण आपण समाजेर काईच वा करन कतो आकाश। हा। एक एक बापू काईच वा कतो, बापू एक नाळी लगो। मनोहर भैया, मनोहर भैया लगो। म एक लगो, म एक लगो। ये हनु काईच वा करन कतो किताब नाळी नाळी लख मेले जो वंच। येन आपण इतिहासेर माहित छेनी, आपण कु कळजो लख मेले चा, बापूर वात विचार नाळी वेणु, मार विचार नाळी, मनोहर भैयार विचार नाळी। हा। हनु जो लखेच, मन मार गुरु केरो जो म केरो। बरोबर। एक वाट रे, से वाटे नाळी। वाटे नाळी, अब ये ताड़े नाळी मागता, एवढी बी आयचा आणि एवढी बी एक वाट छ। जो हनु वाटे छ, अब देख, आवगी तो आवगी, आवगी तो आपण काय भगवान पेट टाका भजन बोलायला काय? हा। कोणच काय भजन बोलेवाळा ती सांभळेवाळा काय साळे। एना कचा, तू छोरी चव्हाणेरी मार, छोरा छोरी चव्हाणेरी तू, छोरा। गाना, अच्छा एक रोमांटिक गाना मार दुसरी पर सांभळो भाईलो। नरडा तांडेर छोरी। मैदी सारी। काई आज दिसर भारी। जान मारो कारी रे, साडी माईन आकी मारी। साडी रे, साडी माईन आकी मारी। मदन काका, वो बीर दिनो देख आपण देवी भिया, वो बीरेनो बॅगेन गोत मेली देखो। कोण पिया? कोणी पिले हांगे? आपण तो बॅग में काढून पाहू। हा? काळे देख रहा, अब्बल पिये देख रहा। ए, कोणी चव्हाण चौधरी चार पाच जण हमने पोचले म्हणून काय छेनी हो। हमने पोचली जो कोण चव्हाण चौधरी हो। दारू पी कुटा खारी। दारू पीन कुटा खारी। हा। अन अजय आकाश, दारू पीन कन्नाई भजने ना आणो। ना आणो। अन दिने भागत प्रभाती पिढे तिथं। अब जाताना पिढे ना जी कटा तो चढच ना। बेटा, नाही, खरो भजनकार दुसऱ्या सोबत न लावणार। हा? खरो भजनकार ना दुसऱ्या सोबत न लावणार। स्वतः बैठी करू। मोर बापेर औलाद कर। गांडू भजन बोलायची। ये काय बापडा। काका, काई कर पेट पोसलं कान रे, काई कर, करण कार्य बापरे, कोई नुई पेट पोसारीचं। पोसलं का नाही? करण कचा, नरडा तांडेर छोरी, काय आता दिसर भारी, जान मारो काढी रे। काय ग, चुनो खावच कस का तमाकू? बरी भूक लागली तुला। तमाकू खाई पेन करीस काय तर आता नाही? हा। तार मुलं हजार बरोबर। हा? ए, मामा, तार मुलं चुमा केरी को। मग म्हणून चुमूच पाहिजे। मग छोडू दे। माझी तुझी मग। हा, अरे वा, दोनच जण पसंत करले रे। हा, रे, एकदम तू लालो चिक्कू, चिक्कू दिखाय, दिखाय। ए, चट, चट, चाटा केरी छे। ए, हॅलो। ए, कलाका, ए, धरतीर माई गाडो। हा? तू बराबर पाईप चुनो काई? अरे, पालनी हो। अरे, घालून जा। बोलत होता। हा, मारी बहीण लोक पालत। अरे, अरे, पाली, हे मुली, कोण बात आहे? मी सोमरी, तू पाली काय? मी घमरी, तू पाली काय? मारो सत्यानाश पालनी। म्हणजे मुले नाही तो राहणो। का गंडारी तो जगे माई? आहा। शेंगा विणे वाळी है। तमने तमार किम्मतच नाळी। तमार औकात। ए, बाबू भिया। बोले। छोरा पैदा व्यो। सेवाभायार गुडीर माई नंगारा वाजस। हा। छोरा पैदा व्यो तो धुंड कर। छोरा पैदा तो होळीर माई धुंड। आवर भाई डावाचा, आपणा खेला होळी। हम होळी खेली तुम्हार। होळी आगी, फुटारी यार, छोरीरो सत्तारी यार। छोर माटी किंमत कोई देख। ए, माटी खाली हातर माई थापीन प्लास्टर किदो कतो। आणि ई सागर, ई का येर कतरा दस? ए, सिमटोनी पाड्यावाळी। अरे, देवा रामे नाका पर। मग ते गाडीवर पर नाका भरू का? हा। साहेब, मैं आतो नी, मैं आतो ते। अरे, साहेब, मैं आतो मैं। ते साहेब, आतो मैं, कुठं आतो? हा। रे मोले वाली कैसे? आय ते शिकवणार आहे। हा। दे, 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 दे। हा। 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 हा, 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 बाबू भिया। हा। 50 पर 6 वर्ष हो। हा जी। पूरे सारे खाली कुछ। कोई लत्त में मार दो। मार मुकाबला करेंगे। तारो का धर्म रे। पूरा प्राण तूने। खाली गाणं सांभळ। होटेन लगन लाली, ई काई नचन कराई। होटेन लगन लाली, ई काई नचन कराई। सांभळा, हम दिल फेंक आशिक है, हर काम में कमाल कर दे। हम दिल फेंक आशिक है, हर काम में कमाल कर दे। जो वादा करे वो पूरा हर हाल में कर दे। क्या जरूरत है जानू को लिपस्टिक लगाने की, हम चूम चूम कर उसकी होठ लाल कर दे हो।